जैकेट पीसे आरती मत आडेली की देल लेदो इतना क्रिकेट की का वो है क्रिकेट की है लाम यान का संभवः तस्मै ते चरणाब्जाय भाज्यं शुद्धाय कल्पये भाज्येन स्नापयामि तापत्रयहरं दिव्यं परमानन्दलक्षणम् अर्घ्येन स्नापयामि वेदानामपि वेदाय देवानां देवतात्मने आचमनं कल्पयामि शुद्धानां शुद्धहेतवे परिपूर्णं सुखात्मने मधुपर्कं महादेव कल्पयामि प्रसिद्धमे मधुपर्केन स्नापयामि आप्याय सुसुमेत देवस्पदस्व मृत्युं भवावारं जिष्णोरस्वस्य वाजिनः सुरविनामकाकरत्नायकं शितारिशतं दत्तास्नापयामि शुक्रमसे ज्योतिरसे तेजवसेमि मधुवातारुताय ते मधुक्षरन्ति हिन्दवः माद्येन सन्तोषितां धारयामि कुङ्कुमं काञ्चनं दिव्यां कामिन्यां कामसम्भवं कामीं अक्षतां धवलां दिव्यां स्तुतन्दरमिश्रितान् अर्पयामि महाभक्त्या प्रसिद्धपरमेश्वरः अक्षतां समर्पयामि तुर्यतनसम्भूतं नमागुणसमन्वितं आनन्दसौरभं पुष्पं गृहतामिदमुत्तमं पुष्पं समर्पयामि वनस्पतेरसोपेतो गन्धाडोपोत्तमः आग्रे सर्वदेवानां गोपोऽयं पृथुर्यतां धूपमहग्रापयामि स्वप्रकाशमहादेव सर्वावतारं संसारसारं मृगेन्द्रारं सदा वसन्तं मृजियारविन्दे भवं भवामि सेतं नमामि कर्पूरमङ्गलं निरञ्जनं दर्शयामि घण्टानादं श्रावयामि नैवेद्यं सर्वशोपेतो नूनावक्षसमन्वितं ददक्षीरघोतोपेतं नैवेद्यं प्रकुर्यतां नैवेद्यं निवेदयामि नैवेद्यां त्रयविशेषर्घं स्वाहां भोगी परश्चकर्पूरेणाकवले देवतामुक्ता कुसुमानित्यं भोगी ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलं त्रयविशेषर्घं नमः सोमाय शम्भवे नमः शिवाय कल्याणपदे दर्शपूर्णमासात्मने तर्जनेभ्यां नमः चातुर्मासात्मने मध्यमाभ्यां नमः नीलभुजबन्धात्मने नामिकाभ्यां नमः ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः सर्वसमन्वितं ददक्षीरगृहतोपेतं नैवेद्यं प्रतिगृह्यतां नैवेद्यं निवेदयामि नैवेद्यां त्रयविशेषर्घं स्वाहां भोगी परश्चकर्पूरे नागवल्ले धरेरुता मुक्ता ॐ शान्ति शान्ति शान्तिः गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीरा